कहवा से आवेला लाल डोलिया अवरू पियर डोलिया हो। कहवा से आवेला लाल डोलिया अवरू पियर डोलिया हो। ए सेवका कहवा से आवे सजल रथवा त ध्वजा फहरत आवे हो। ए सेवका कहवा से आवे सजल रथवा त ध्वजा फहरत आवे हो। पश्चिमे से आवेला लाल डोलिया अवरू पियर डोलिया हो। पश्चिमे से आवेला लाल डोलिया अवरू पियर डोलिया हो। हे सेवका पूर्व से आवे सजल रथवा त ध्वजा फहरत आवे हो। हे सेवका पूर्व से आवे सजल रथवा त ध्वजा फहरत आवे हो। केही जे आवेला लाल डोलिया अवरू पियर डोलिया हो। केही जे आवेला लाल डोलिया अवरू पियर डोलिया हो। हे छठी मैया के ही जे आवे सजल रथवा त ध्वजा फहरत आवे हो। हे छठी मैया के ही जे आवे सजल रथवा त ध्वजा फहरत आवे हो। देवी लोग आवेली लाल डोलिया अवरू पियर डोलिया हो। देवी लोग आवेली लाल डोलिया अवरू पियर डोलिया हो। हे सेवका सूरज देव आवे सजल रथवा त ध्वजा फहरत आवे हो। हे सेवका सूरज देव आवे सजल रथवा त ध्वजा फहरत आवे हो। कहवा बैठइबो में लाल डोलिया अवरू पियर डोलिया हो। कहवा बैठइबो में लाल डोलिया अवरू पियर डोलिया हो। हे छठी मैया कहवा बैठइबो सूरज देव ध्वजा फहरत आवे हो। हे छठी मैया कहवा बैठइबो सूरज देव ध्वजा फहरत आवे हो। नदिया किनारे पियर माटी बेदिया बनई हन हो। नदिया किनारे पियर माटी बेदिया बनई हन हो। हे सेवका ताही पर कलशा धरई हत दिया ना जरई हन हो। हे सेवका ताही पर कलशा धरई हत दिया ना जरई हन हो। कैसे में पूजब सूरज देवा अवरू छठिया मैया हो। कैसे में पूजब सूरज देवा अवरू छठिया मैया हो। ए मैया कैसे के भोगवा लगइबो त मनसा पुराइबो न हो। ए छठी मैया कैसे के भोगवा लगइबो त मनसा पुराइबो न हो। अर्घा चढ़ई ह सूरज देवा अवरू छठिया मैया हो। अर्घा चढ़ई ह सूरज देवा अवरू छठिया मैया हो। हे सेवका फल फूल से भरल दौरावा त भोगवा लगई हन हो। सूरज देव दिहे 5 पुतावा त आँखी के पुतरियन हो। सूरज देव दिहे 5 पुतावा त आँखी के पुतरियन हो। हे सेवका देवी मैया दिहे हवा
तत मनसा पुरान होई है हो। सेवका देवी मैया दिहे हवा तत मनसा पुरान होई है